नमस्कार। सत श्री राम। धनसिरी समष्टि के साथ साथ समग्र बीटीसी वासी के हमार नमस्कार बा। आज हमनी के यूपीएल पार्टी के होके आज प्रेस मीट देता नहीं जा आवे वाला जौन बीटीसी परिषदीय चुनाव बा ओकर संदर्भ में जुआ 2020 सन के जौन चुनाव भइल जेमें धनसिरी समष्टि के माननीय कैंडिडेट रुजुजा मसारी खूब कम वोट से पराजित भई न। पराजित होने के बाद भी वो समाज के साथ उठा बैठा करना, जड़ित रहना, समाज के दुख सुख में साथ देना और हमनी के समाज के विशेष से बहुत आदर जत्न लिहन और हमनी समाज के साथ उनको बहुत ही बढ़िया व्यवहार रहल। वो बोल के हम उनसे प्रेरित होके और बीटीसी चीफ माननीय प्रमोद बड़ो सर के नेतृत्व के देख के हमके बहुत अच्छा लागल, जेकर चलते आज हम यूपीएल दल में शामिल होखनी ही और आज हमारे समाज के हित में ज़्यादा काम होको ओकरा चलते हम आप लोग से निवेदन करब कि आवे वाला 2025 के जो बीटीसी निर्वाचन बाटे उनमें ट्रैक्टर से वोट दे के यूपीएल दल के जिताए के बा। विशेष करके धनसिरी समष्टि के जितना हमन के भोजपुरी समाज के आदमी बाड़ा वो लोग से हाथ जोड़ के निहोरा बा कि आप लोग ट्रैक्टर पार्टी के जो हमन कैंडिडेट बाड़ा माननीय रुजुजा मसारी सर उनका के वोट दें लोग और हमन के जितना समस्या बा रास्ता घाट चाहे हमनी के एजुकेशन हो, चाहे हमनी के एग्रीकल्चर हो, चाहे हेल्थ हो, चाहे कल्चरल हो, चाहे हमनी के बिलीव एंड फेथ हो, धर्मीय जो हमनी के अनुभूति बा ओके लेके भी बहुत बढ़िया काम कर ले। मंदिर में भी हमनी समाज किसी मंदिर में पैसा भी देले बाड़ा, ऐसे पहले आगे केहू नहीं देले। ये सब स्कीम लेके हमनी के समाज के डेवलप करे खातिर हमनी के अगवा ले जाए खातिर बहुत इंसेंटिव लेवल बाड़ा और उनका खातिर धन्यवाद जनावतनी। ए बार हमनी के जो अनुभव होता हमनी के समाज के बहुत आदमी उनका संगे बाड़ा और उनके जिता के में आग भाग ली और जो रह गल बाड़ा उनको से हम अनुरोध करता कि आप लोग भी इनके जिताई लोग और इनका जो आगे बढ़ल जो रथ बा ओके ठेल के अपन हिस्सेदारी ल लो। धन्यवाद।